तो नमस्कार प्रणाम दोस्तों, मैं आप सबका छोटा भाई दीपक देहाती मंगरुआ स्वागत एक बार फिर से भोजपुरी के स्टार कलाकार में। ताई आज हम बात करता नहीं भाई लोगन भोजपुरी में बात करता नहीं भाई लोगन दू गो सुपर स्टार और ट्रेंडिंग स्टार और पावर स्टार की बात करता नहीं भाई लोगन। हाँ तो हम बता दें भाई लोगन, पावर स्टार पवन सिंह के कहल जाला और ट्रेंडिंग स्टार कहे जा वाला के कलाकार के नाम खेसारी लाल यादव बा। तो आप सब हमारा स्क्रीन पर बेखूबी से देखा तो कब लोगन के और बात करता नहीं भाई लोगन खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह में फिर से बहुत ही जबरदस्त और बड़का विवाद हो जाता भाई लोगन। तो हम बात करता नहीं भाई लोगन, पावर स्टार पवन सिंह कोनो इंटरव्यू में और कोनो बहुत ही बड़ा चैनल पे जाके खेसारी लाल यादव के कहले कि हम उनका के अपन लेवल के आदमी ना मानी ले और अपना लेवल के अपना टक्कर के आदमी ना मान ले। कहाँ से भाई लोगन खेसारी लाल यादव मेरा छोटा भाई है और स्टार पवन सिंह तो यहाँ से करके निकल गए और बच गए। तो हम बात करता नहीं भाई लोगन, वही चैनल वाला फिर से खेसारी लाल यादव के इंटरव्यू कैलस और खेसारी लाल यादव से पूछलस कि आप पावर स्टार पवन सिंह को क्या समझते हैं। तो खेसारी लाल यादव भी कहाँ के उसे कम बात करता नहीं भाई लोगन, खेसारी लाल यादव भी बोल दिले हमारा उनकरा में का बा एगो गायकी के अलावा। हम बात करता नहीं भाई लोगन, ना पावर स्टार पवन सिंह के हंसे के लूर बा, ना बोले के लूर बा, ना नाचे के शौर बा, ना एक्टिंग बा, ना डांसिंग बा। मतलब खेसारी लाल यादव कहे के सीधा मतलब बा कि पावर स्टार पवन सिंह सीधा एगो खंभा बाना, बस एक ही काम करना, बस पावर देवे के। हाँ भाई लोगन, ये बात सही बा कि पावर स्टार पवन सिंह बस पावर ही देवेली। लेकिन हम बताओ तनी भाई लोगन, खेसारी लाल यादव जितना गाना जितना एक्टिंग कैले हो यहाँ, लेकिन हम बात करता नहीं भाई लोगन नंबर 1 पे तो पावर स्टार पवन सिंह यहाँ, चाहे कितना भी कुछ हो जाए भाई लोगन। हम बताओ तनी भाई लोगन, पावर स्टार पवन सिंह हाल फिलहाल में स्त्री 2 मूवी में गाना गईले और खेसारी लाल यादव के इतना तगड़ा मिर्चा लगेले, इतना तगड़ा मिर्चा लगेले कि खेसारी लाल यादव एकदम लाले लाल हो गईले। ओकरा बात करता नहीं भाई लोगन, पावर स्टार पवन सिंह एक तरफ राज करे ताड़े भोजपुरी में अभी बहुत ज्यादा। जब भी देखा भाई लोगन बात करता नहीं खेसारी लाल यादव ही लंबा जबान और लंबा धागा बहुत ही जल्दी फंस जाला। वैसे ही खेसारी लाल यादव बड़े भाई लोगन लंबी लंबी बात बोल के लंबा लंबा धागा उलझ के फंस जाता है भाई लोगन। तो हम बात करता नहीं भाई लोगन, पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव की लड़ाई तक चलते रही, लेकिन आप सब हमारा सच्चा फैन बाड़ी, अच्छा फैन बाड़ी खेसारी लाल यादव के या तो पावर स्टार पवन सिंह हमके छोटा भाई आप सबके दीपक दादी बानी। चैनल सब्सक्राइब कर ली हमारा और लाइक कर दी, कमेंट कर दी और बताई भाई लोगन कि का पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव की लड़ाई का वो खत्म हुई कि ना। अगर खत्म हुई तो हाँ लिखी, अगर ना खत्म हुई तो जिंदगी में लिखी ना। धन्यवाद भाई लोगन, हम फिर मिलता है नेक्स्ट वीडियो में और नेक्स्ट कलाकार के साथ। जय हिंद, जय भारत, जय जय उत्तर प्रदेश, जय जय बिहार। लव यू भाई लोग।